ਆਣੀਆਂ 4 ਲੱਖ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 5.5 ਲੱਖ ਦੇ ਬਜਟ ਤੱਕ। ਦੁੱਧ ਤਕਰੀਬਨ 14 ਕਿਲੋ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 18-20 ਲੀਟਰ ਤੱਕ। ਕਰਾਸ ਦੀਆਂ ਤਗੜੀਆਂ ਗਾਈਆਂ ਨੇ। ਵੀਡੀਓ ਐਂਡ ਤੱਕ ਵੇਖਣੀ ਹੈ। 30 ਤਰੀਕ ਹੈ ਅੱਜ, ਚੌਥਾ ਮਹੀਨਾ 2026 ਹੈ। ਕੱਲੀ ਕੱਲੀ ਗਾਂ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਲਾ ਦੇ ਫਜ਼ਲ ਨਾਲ ਤਫਸੀਲ ਦੱਸਣੀ ਹੈ। ਨੰਬਰ ਆਪਣਾ 0324 8182 000। ਲੋਕੇਸ਼ਨ अपनी तहसील डस्का, ज़िला सियालकोट। मुंडे की गुराह के नाल चेले की गुराह पिंड है। डस्का पसरूर इंटरचेंज उतर के 10 मिनट का रास्ता है। कली कली गां खोल के वहाँ इधर लियाओ जी कैमरा। पहले नंबर से दोस्तों है गां आ गई है, देखनी है थली ना। खोलो इनू भाई। क्रॉस की गां है, चोलस्तानी फ्रीजियन। बड़ा पावरी थन गां नूं लगा है। इधर नु टोरो से भाई, इधर बताओ सुरम कहाँ गई है। आराम ना भाई ना सर करो। मगर ये बच्चा दोस्तों दुध ये को 18 किलो दूआ टाइम का है पक्का। थन पूरा रुक रुक चवाइया वाले ने। क्रॉस गां है सारी। ਜਿਹੜੇ भाई की समझ आए 5 लाख ਤੇ 60,000 रुपये की फाइनल मिलनी है। 8-9 किलो टाइम का दुध, दूआ टाइम का चोक तो फिर करनी है। आ गई है दूसरे नंबर पर गां। इधर टुर हो सीधी पर पे पिछे हो थोड़ा जी। मीनी गां है, पहला सूआ मूँह छिगी है। मगर ये भी बच्चा दुध 17-18 लीटर ये कोल। पता उस भाई पिछा अगो रसी फड़ना। क्रॉस का बहुत अगो गर्मियों चस देने वाला बरीक चमड़ी वाला जानवर है। इन्हों के बच्चे बजे ने 8 गाइया के। एक का मर गया, 7 दे ने। परताउस भाई यह गां वेखनी है। रेड फ्रीजियन सिंगा वाली झूंगी। दूसरा तीसरा सूआ सारी बरीक चमड़ी है गां नूं। थन चारे मुठ मुठ लगे ने। दुध ये कोल पक्का 18 किलो दूआ टाइम का। ठंडा करके गर्मी का लार बड़ा जिहा। गावां पींदियां रज रज पानी पींदे सी यार, की आंदी है भी तेनों। पींदी गां पानी खुश लगती है। थन वेखने में चारे पूरे मुट्ठी, नाड़ा वक्रियां वक्रियां, लक सीधा। पी लिया जी पानी गां ने रज के। थन धार में धार बराबर बिल्कुल होएगी गां दे। ये मगर भी बच्चा दोस्तों। ये गां जेडे भाई की समझ आई दुध 17-18 लीटर आके दूआ टाइम का चोक पूरा करना। सिर्फ और सिर्फ 5 लाख ते 70,000 रुपये की। खोलो जी वो गां। लो दोस्तों गां आई है 15-16 लीटर दुध। मोनी गां है। दूसरा तीसरा सूआ है। चोलस्तानी फ्रीजियन क्रॉस है। चंगा सोहना चड्डा है। थन चारे ही मुठ मुठ मझां वाले लगे ने गां नूं। लम्मी ते वड्डे कद दी गां है। अगों गर्मियां पूरी चस देनी है गां ने। 16 किलो दुध दोस्तों दूआ टाइम का। 4,90,000 रुपये की गां फाइनल मिलनी है। मगर ये भी बच्चा दुध आके 8-8.5 किलो टाइम का चोक फिर खड़नी है। जेडे भाई की समझ आए। खोलो जी यह पहलन वच्छी आ गई है झूंगी। चोलस्तानी फ्रीजियन क्रॉस। खाने नूं भी बहुत प्यारा लगा है। चड्डा सीपिया वजूद दे नाल। परताउस भाई इधर बड़ा प्यारा पहले सूए का तगड़ा जानवर है। मूँह भी अच्छी चौगी छिगी है। थन चड्डा बहुत ही प्यारा लगा है गां नूं। दुध ये को भी दोस्तों 16 किलो इस टाइम मौजूद है। पहले दे कोल रेट ਇਹਦਾ फाइनल 5 लाख ਤੇ 60,000 रुपया यस नो वाला। जेडे भाई की समझ आए रहा करे। यह पहलन मच्छी है, सस्ती मिलेगी। बच्चा मर गया, मूँह चौगी है। थन मुठ मुठ लगे ने। कद वड्डा है, तगड़ी एडी कोई नहीं।
ਦੂਜੇ ਸੂਏ ਨੂੰ ਗਾਂ 8-9 ਲੱਖ ਵਾਲੀ ਬਣੇਗੀ। ਇਸ ਸੂਏ ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਨੂੰ ਪਸੰਦ ਹੋਏ 14 ਕਿਲੋ ਦੁੱਧ ਦੋਵਾਂ ਟਾਈਮਾਂ ਦਾ ਚੋ ਲੈਣ 4,40,000 ਰੁਪਏ ਦੀ ਮਿਲੇਗੀ। ਪਹਾੜੇ ਤੇ ਦੋਵੇਂ ਟਾਈਮ ਖੁਸ਼ ਹੋ ਕੇ ਮਿਲਦੀ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਰੰਗ ਕਾਹਦਾ ਲਾਇਆ ਜੇ ਨੀਲਾ ਨੀਲਾ? ਸਪਰੇ ਮੱਖੀਆਂ ਡਾਣ ਵਾਲੀ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਮਾਰਦੇ ਰਹੇ ਹੋ। ਬੱਚਾ ਲੱਭਦੀ ਹੈ, ਬੱਚਾ ਇਹਦਾ ਗਰਮੀ ਦੇ ਕੱਸੇ ਨਾਲ ਜਾਂਦਾ ਰਿਹਾ। 440 ਦੀ ਘਾਹ ਰੱਖਣ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਦੀ ਸਮਝ ਚ ਆਏ ਦੁੱਧ 13-14 ਕਿਲੋ ਆ ਕੇ ਮੌਕੇ ਤੇ ਦੋਵੇਂ ਟਾਈਮ ਚੋਣਾ ਫਿਰ ਖੜਨੀ। ਇਹ ਗਾਂ ਵੇਖਣੀ ਹੈ ਟੋਰੋ ਬਾਈ, ਸਾਰੀ ਝੋਲਸਤਾਨੀ ਗਾਂ ਹੈ, ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਵਿੱਚ ਫਰੀਜ਼ੀਅਨ ਦਾ ਕਰਾਸ ਹੈ। ਥਣ ਚਾਰੇ ਕਾਲੇ ਤੇ ਮੁੱਠ ਪਾਵਰੀ ਲੱਗੇ ਨੇ। ਗਾਂ ਦੇ ਕੋਲ 15 ਡੱਬੇ ਠੰਡਾ ਦੁੱਧ ਹੈ। 4,80,000 ਰੁਪਏ ਦੀ ਫਾਈਨਲ ਮਿਲੇਗੀ। ਮਗਰ ਇਹਦੇ ਵੀ ਬੱਚਾ ਤਸੱਲੀ ਨਾਲ ਗਾਂ ਦਾ ਸ਼ੌਕ ਕਰ ਲੈਣਾ। ਬਿਲਕੁਲ ਬਰੀਕ ਚਮੜੀ ਦੀ ਪੂਰੀ ਪਲੀ ਜੁੜੀ ਗਾਂ ਹੈ। ਘਰ ਵਾਸਤੇ ਵੀ ਤੇ ਗਵਾਲ ਵਾਸਤੇ ਵੀ ਦੋਵਾਂ ਕੰਮਾਂ 'ਚ ਬਿਹਤਰੀਨ। ਪ੍ਰਿੰਟ ਬੜਾ ਖੂਬਸੂਰਤ ਹੈ। 480 ਦੀ ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਦੀ ਸਮਝ ਚ ਆਏ ਉਹ ਬਾਈ ਰਾਬਤਾ ਕਰ ਲੈਣ। ਫਾਈਨਲ ਇਹ ਗਾਂ ਆਈ ਹੈ ਮੋਨੀ, ਫੜਾ ਉਹਨੂੰ। ਬੜਾ ਹੀ ਖੂਬਸੂਰਤ ਜਾਨਵਰ ਹੈ, ਪਹਿਲੇ ਸੂਏ ਦਾ ਵੱਛੀ ਹੈ ਦੇ ਮਗਰ ਵੀ ਬੱਚਾ। ਇਹ ਬੱਚੇ ਇਹਨਾਂ ਸਭ ਦੇ ਬੱਚੇ ਨੇ, ਇਹ ਵੰਡ ਕੇ ਤਕਸੀਮ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਆਉਣੀ ਹੈ। ਬਤਾਓ ਸੁਬਾਈ ਇਹ ਵੀ ਮੂੰਹ ਛਿੱਗੀ ਹੈ। ਦੁੱਧ ਦੇ ਕੋਲ 16 ਤੋਂ 17 ਡੱਬੇ ਪੱਕਾ ਮੌਜੂਦ ਹੈ। 8 ਤੋਂ 8.5 ਕਿਲੋ। ਗਰਮੀਆਂ 'ਚ ਕਾੜ ਕੱਢਣ ਵਾਲੀ ਹੈ। ਵੱਖਰਾ ਇੱਕ ਮਸਲ ਲੱਭਦਾ ਗਾਂ ਦਾ। ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਦੀ ਸਮਝ 'ਚ ਆਏ ਚਵਾਈਆਂ 'ਚ ਥਣ ਵੀ ਪੂਰਾ ਮੁੱਠ ਹੈ। ਇਹ ਗਾਂ ਫਾਈਨਲ 5,80,000 ਰੁਪਏ ਦੀ ਲੱਭਣੀ ਹੈ। ਪੂਰੀ ਜਿਹਨੂੰ ਖੂਬਸੂਰਤ ਮੂਰਤ ਆਖੀਦਾ ਨਾ ਉਹ ਗਾਂ ਹੈ ਕਰਮਾਂ ਵਾਲੀ। ਸੋਹਣ ਇੱਥੇ ਵੇਖ ਲੈਣਾ ਕਿੱਡਾ ਕੁ ਸਨ ਅੱਲਾ ਨੇ ਲਾਇਆ। ਸਾਰੀਆਂ ਗਾਵਾਂ 'ਚੋਂ ਜਿਹੜੀ ਕਿਸੇ ਬਾਈ ਦੀ ਸਮਝ 'ਚ ਆਏ ਫੌਰੀ ਰਾਬਤਾ ਕਰ ਲੈਣਾ।